स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के सुपरहिट खाटी गायक व अभिनेता समर सिंह के ओर से। आप लोग के बता दी कि भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता समर सिंह के आप सभी के बीच में बहुत ही शानदार और जबरदस्त गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बा गलिया लाल कैले रजऊ। ये गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। ई गाना के गौले बाड़े समर सिंह जी और ई गाना के लिखले बड़े हरिंद्र हरियाली जी और ई गाना के संगीत से सजैले बड़े ADR आनंद जी। आप लोग के बता दी कि समर सिंह जी के ई गाना अभी कमिंग सून में बा और ई गाना के अभी रिलीज डेट और टाइम कुछ भी कंफर्म नहीं है। जैसे ही कुछ कंफर्मेशन मिली हम आप सभी के बता दें। तब तक खातिर आप लोग के ई बता दी कि ई गाना के जब भी रिलीज कईल जाई वेब म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से ही रिलीज कईल जाई। तो आप लोग कमेंट में बताएं कि आप सभी के ई गाना के फर्स्ट लुक पोस्टर और नाम कैसन लागल और कितना लोग ई गाना के इंतजार कर रहल बा। तो आज के ई वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल होई। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमार सभी वीडियो आप तक सबसे पहले पहुँचे।